140, 140, चिल्ला ना बा। ले मछरी, ले मछरी, दारू से दारू सब में साले बदनाम करबे का। मछरी ले, मछरी ले बोल, दारू पानी के नाम में मत लेकर बतला दे। सोझबा चिल्लाबे। ले मछरी, ले मछरी, 140 रुपया किलो। ले मछरी, ले मछरी, मछरी ले मछरी, मछरी। का भाव हे बात मछरी? हैं? का भाव हे? आयो रे माँ। कइसे हाथ से यार? नहीं, नहीं, तो कइसे तोर दिमाग खराब हे का? नहीं, नहीं, कुछू नहीं, कुछू। काला पूछेस? मछली का भाव हे, कहे हँव? 140 रुपया किलो। 140 रुपया। दिमाग खराब हो गे तोर का? मछली बेचे आए के नापे आए? नहीं, 140 रुपया किलो भाई, 140 रुपया। कम नहीं लगा? नहीं यार, नहीं पोसाय ना। हाँ। क्या, ये कतना कन लेबे? सबे ल तौल दे। आय? सबे ला। आयो रे माँ। ये का फालतू के हँसाई हे यार? साले, खरखोरी पूर्ति। तैं मोला कम समझथस का? आय? खरखोरी का था? आय? खरखोरी ल बताथस अपन। नहीं, उतना मोला कम समझ, सब ला भी ले जा मैं। अइसे का? अरे, अरे, नाचू करे समझथस तैं? नानचुक दिखत हस, ते सबो मछली ल खा डरबे। नानचुक दिखत, एकर मतलब तैं का समझथस? इतिहास देखत। आयो रे माँ। ए, पैसा, पैसा दे, पैसा, पैसा दे। मैं कोन आदमी हँव जानथस? आय? मैं कोन आदमी हँव जानथस? आयो रे माँ। मैं सरपंच के आदमी हँव। अरे, मैं सरपंच के डौकी होही कहत रहेंव। बात करथस जी। काकर आदमी हस? सरपंच के। वाह। ज्यादा बात करबे, पूरा चौड़ा ल उठा दे हमर। ये दादा। समझ गे? नहीं समझ गेंव भाई। कम समझथस तैं मोला? नहीं, नहीं, तोला मैं बहुत बड़े समझथँव भाई। बहुत पावर वाला हँव। हाँ, हाँ, दिखत हस। अभी हला देहूँ तोला, भले ना ना कहूँ, भाई, समझे? भैया, भैया। सुन ना रे, ये साले पोहनीन बट्टा ये, ये ना माँ कसम देखथों ना, जे गाँव देखबे ते गाँव सरपंच मन के धाक रहिथे। हाँ। हैं? गरीब आदमी मर जाय, धंधा पानी करइया, ओमन ला सिर्फ खाय के, पिए के, एमन इहिच में हमर मन के हाल हो जाथे यार। हाँ। चल, दूसरा ग्राहक आही ना, हाँ। कवर कर लेबो। चल, चिल्लाबे, चिल्ला। ले मछरी, ले मछरी। 140 रुपया किलो। जोर से चिल्ला ना बे। ले मछरी, ले मछरी, 140 रुपया किलो हे। ले मछरी, ले मछरी, 140 रुपया किलो, 140 रुपया किलो। हाँ? का माल हे गुरु? काला माल हे, ए मछरी के हे वो। अच्छा, ठीक। ए, ए, सुन ना, आन, आन एकर आन ना, आन। ए, काय लेबे किथों वो? कइसे दिए मछरी ला? अरे पगली, ते रेट पूछथस, मैं तोला इसने दे सकथों। रेट ला बता मोला, इसने उसने झन बता। ये मछरी के मात्र 140 रुपया किलो रे मेरी जान। कइसे बात करथस गा? नहीं, मछरी ल कहत 140 रुपया किलो। चल तो तौल दे 1 किलो। अइसे का? एकर खड़ा होना, वो ग्राहक मन चमक जात, इहिती आन, इहिती आन। अरे, यही में ठीक हे, मैं हा। ले चल, तौल। एक ठो तौल दे। ज्यादा झन गोठिया। ए, सुन ना वो। कतना कन देंव वो? 1 किलो दे दे गा, ज्यादा झन गोठियाव। हाँ, लेन ठीक हे, एक बने असन ला डार। मैं अच्छा, मैं ताजा ल देत हों पगली। देखत हस मुँह ल फारत हे ते लप लप करत हे। जिंदा ल देत हों वो। मुँह ला दोहा दोहा बने जी बने असन। अउ कतिक ला दूँ? 1 किलो हे। हाँ, चल दे दे। हाँ, रे, एक रे, एला जल्दी जल्दी छील तो रे। जल्दी छील। ए, सुन ना वो। बता। हाँ, नहीं ती आना, वो ग्राहक भी दक जथे, ते कति में। देखत तो हे गा, बताबे। कोन गाँव दो मेर बैठ जावा, ए मेर खड़े हो जाता। कोन गाँव रिथस के हो? जल्दी छील रे। कोन गाँव रिथस वो? मैं बिलासपुर में रहथों। बिलासपुर रिथस? हाँ। अच्छा, हमर गाँव के, गाँवे तीर के हे। ए, तोर शादी हो गे वो? कइसे? तैं काबर पूछत हस, तोला का करे बर? नहीं, पूछत हों वो, शादी हो गे त नहीं होय हे कि? नहीं होय हे। नहीं होय हे? त के झन डौका हे? शादी नहीं होय, डौका कहाँ ले आही गा? अरे, गोठ गोठिया। अरे हाँ वो, तभो ले के झन लोग लइका हे कि पूछत हों। शादी नहीं होय, डौका कहाँ ले आही गा? आय? बने गोठियाथस तैं हा। शादी होथे तभे तो लोग लइका आथे वो। तोर आगे का गा शादी से पहिली? हमर घर तो वहाँ दहेज में आ रही, दू दू ठन ला। आयो रे माँ। दे मोर मछरी ले जल्दी। हाँ, ये दे तो दे। गोठिया झन। हाँ। कतेक खोज के ले बता। हाँ, हाँ। ए गा, झन तो काट तैं मछरी ला, मोर टाइम होथे, फोन आथे घर ले। अरे साफ सफाई करके दे देथों ना मैं। भाई, ये झन काट, घर में बना ले। बना लेबे वो। हाँ, बन गई। डौका के मछली बना लेबे बने। हाँ, मछली बना। पैसा। कतेक होही? तैं हा तोर हिसाब से, मैं 140 केहे हंव, देबे तभो ठीक हे, नहीं देबे तभो ठीक हे। धर 140। नहीं देबे त दे, नहीं त कुछ जरूरी नहीं हे पगली। ले, ले रख ले पैसा, पैसा कौड़ी। लेकिन सुन ना, तैं मोरेच करा आए, मैं ना कम लगा के देबे त तोरे करा आए करहूँ। अरे। अउ गोठियाए कम करे कर थोड़कन। अरे सुन ना, ले चल 20 रुपया कम कर देथंव। दे। चल ले, ठीक हे, जात हंव। आए कर आए। बाय। धर रे, धर रे, धर जा। ले मछली, ले मछली, मछली। ताजा हे, 140 रुपया किलो। ले ना बे। ले मछली, ले मछली, 140 रुपया किलो। ले मछली, ले मछली, 140 रुपया किलो हे। ले मछली, ले मछली, 140 रुपया किलो हे। ले मछली, ले मछली। एक पाव दे तो गा। कतना? एक पाव। एक पाव? अरे दादा, एक पाव का करबे यार? अतिक जड़ आदमी दिखाथस तैं एक पाव मांगथस यार। हाँ? एकेच पाव देंव जी? हाँ। अरे आधा किलो ले ले न भैया। नहीं, एक टाइम खाथंव मैं। त अकेला हस जी? हाँ। अरे। अकेला हंव तभे तो। अरे रात कुन खा लेबे, सबेरे खा लेबे, आधा किलो त ले जा मोर भाई। त एकेच पाव देंव जी? ओतनी पैसा का करबे, गरीब आदमी। अरे यार, त अइसे कर त, ये ले, 100 भर ले जा, घर में बनवा लेबे, आय? ये ले, घर तरफ बनवा लेबे, आधा किलो हे। अब गरीब आदमी हंव कहिके केहेस नहीं, त फोकट में दे देंव, ले जा, हाँ? ले जा, ले जा, नहीं लगे पैसा, जा ना जी। हाँ, ले मछली, ले मछली, हाँ? चिल्ला ना बे। ले मछली, ले मछली, 140 रुपया किलो। चिल्ला बे। ले मछली, ले मछली, 140 रुपया किलो। कइसे लगाए हे जी मछली ला? हाँ? कइसे लगाए हे आज? ये ला? हाँ? अरे एकदम सस्ता देथों भैया। सस्ता? कतेक सस्ता जी? 140 रुपया किलो, जिंदा हे, ताजा माल हे। हाँ, त फेर मैं वो मछली लेहंव। हाँ, हाँ, चल ले। ओ माईलोग होथे ना मछली। माईलोग होथे मछली? माईलोग होथे मछली, तेला लेहंव। कइसे चूतिया असन किथे जी? माईलोगन मछली दे किथे, त मछली त डउका लोगन, माईलोगन होथे यार। ये समझा यार, तैं यार, मोर दिमाग खराब कर देथे यार। अइसना माईलोग मछली। अरे मैं लेडीज माईलोग वाला। मैं हा कुकरा ले जाथंव ना, त कुकरा नहीं लेवंव मैं। हाँ। मैं कुकरी ले लेथंव। तेला मैं कोई वैज्ञानिक हों जी, मछली कदे डौकी, कदे डौका, तेला मैं जानों? अइसे नहीं जानबे जी, मारथस तेन हा। अरे त मारथों जरूर, अब तैं माईलोगन मछली दे किबे, टूरी जात, तेला मैं कइसे छांटों गा, टूरी जात कदे, टूरा जात कदे गा? अब वहाँ दे पंडरा पंडरा दिखत हे, आन दिन के थोरे। अरे नहीं, ताजा माल हे भैया, ताजा हे। हाँ, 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 हाँ। ताजा हे ना? त लुहू त नहीं लेव, जल्दी बताओ यार। ले दे दे भाई, दे दे, दे दे। आओ, कतना देंव? दे दे, आज तीन झन हन, 2 किलो दे दे। 2 किलो? ये होइस यार। अब मजा आ गया यार। 2 किलो ना? हाँ, हाँ, दे दे। हाँ, हाँ। अरे। कांटा झन मार बे। नहीं, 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 देख ले, पूरा झुका के देथों। हाँ, ये ले, देख। चल, ठीक हे, ठीक हे, चल। चल धर। हाँ। चल, चल धर। चल, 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 जल्दी धर। दे, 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 हम बता दे, हवा। ये ले। दे दे पैसा तो। हाँ, दे दे। 280 रुपया। 280 रुपया। धर रे, धर रे। चल, चिल्ला रे, चिल्ला रे। मछली ले, मछली। ताजा हे, ताजा हे। सफेद कुकरी आवत गुरु। भाई, भाई, चल भाग, जा बस्ती तरफ जा। चिल्ला ले बे, आय। अरे, देखो, देखो, देखो। अच्छा जी, मछली कितने रुपए के दिए तुम? मछली? ये मछली 140 रुपए किलो। 140? हाँ, 140। मतलब, इंग्लिश में कितना बोलते हैं उसको? अरे, 140 रे। 140, इतना कॉस्टली बेच रहे हो? या, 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 हाँ, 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 हाँ। बैठिए ना, बैठिए ना, बैठिए ना। अच्छा, मेरे को ना आपके साथ एक सेल्फी लेना है, ले सकती हूँ क्या? आय? सेल्फी। अलग हट के लूँ भाई, एक तो मोला इसने साले डर लगथे विदेश के। Selfie, photo. Photo? अरे हाँ, ले, ले ना, बैठ के खड़ा हो। अरे, ऐसे अरे, देख, पगली, ये दस। अरे, अच्छे से रहो ना, हिलो मत, तुम्हारा फोटो खराब हो जाएगा। ऐसा क्या? ऐसा रहो। ऐसे, अरे, ऐसे, ऐसे करो। अरे ऐसे। ए ला अइसे? मतलब डौकी डौका दू झन हन, मतलब ये ते हो गे से। नहीं, नहीं, ये मतलब अइसे कहेस ना, अइसे नहीं बोली। चीज बोलते हैं, चीज। चीज, चीज, चीज। हाँ, चीज। चीज, हाँ। अच्छा ना, मैं एक छोटा सा वीडियो बना सकती हूँ क्या? ए, वीडियो? विदेश के टूरी आए, छत्तीसगढ़िया डौका देख के वीडियो बनाहूँ। मजा आ जाही लुलु। हाँ, बनाओ ना। बैठ जाओ तुम, बैठ जाओ, बैठना है तुम्हें तो। नहीं, मोला खड़े खड़े बने। So hey guys, this is Misty and what's your name? ये ढोल ढोल। And he is ढोल ढोल। So आप देख सकते हैं बेचारे गरीब लोग यहाँ पे मछली। अरे, रुक जा, ए, काट, काट, बोल, काट। कोन ला गरीब बोले, कोन ला गरीब बोले, कोन ला गरीब बोले? मैं करबपति, अरबपति, लखपति, करोड़पति, बड़ा भाव विदेश ले आले हे, उल्टा सीधा बात कर सकते हैं। देख सकते हो बेचारा गरीब के। ये गरीब लोगों को कितना भी निकल, वो क्या बोल सकते हो सर? खुशी हो रही है, बहुत ही ज्यादा दिलचस्पी है अमीर बनने में। ये, चल, चल भाग। आले हे, मोला गरीब नहीं कहाथे। हट, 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 चल भाग। एक से एक आदमी मन आत रहिथे रे। ए, मछरी ले, 140 रुपए किलो। अरे ले मछरी, ले मछरी, 140 रुपए किलो। 100। जा ना बे, दुकानदारी के संबंध साले ये चीज, वो ढंग बस्ती लान नहीं जा सकस। ले मछरी, ले मछरी। ए! अब जा ना बे। अरे, अरे। काहे तमीज से बात करबे? मारा, मारा साले नहीं तो। का? लोकल आदमी समझे है बे? नहीं, नहीं। कै रुपया लगा है तेरे? आय? मछली कै रुपया लगा है बे? कै रुपया लगा है? साले नहीं तो। मछली कोन गांव के नहीं छटले तहे रे? आय? कोन गांव के छे? मैं हाँ? हाँ? पड़रिया झाप। पड़रिया झाप? हाँ भाई। साले कै रुपया लगा है बे? कै रुपया लगा है? कै रुपया? कैसे बताऊं दादा, रेट पूछो, हम गड़बड़ है रे। ये ते का भाव लेना चाहत हस? अरे क्या बता, साले तो साले। अतका कन पैसा धरे हो। 1 रुपया में 100 पैसा होथे साले। होथे। हाँ। होथे। हाँ। जानता ना? हाँ। कै रुपया लगा है बोल? एला? हाँ। 140 रुपया किलो। 140 रुपया? हाँ। 140। पैसा धर। आय? पैसा धर। पैसा धर, साले मोर गाँव में आके लूटा धर रे। पैसा धर। ये ले। पैसा, अतका पैसा मोर जेबे अभी के। हाँ, देत हूँ, देत हूँ। अभी दे। अभी दे। ये ले, ये ले। जा बाबू, जा, जा, ते कर ले, जा, दादा, जा। हो गया। आओ, क्या है? आराम से बैठ बेटा। आयो रे माँ। बराबर खावे। हाँ। ठीक है ना? हाँ भैया। कहीं नहीं खा दूँ। अबे। आराम से बैठ। साले, साले कुनल देखबे, साले डमरू असन दिखत हे, हाथ गोड़ ला देखबे ते, आय मुड़ी असन मेचका दिखत हे, साले मुहिल डरवात हे साले। जा रे साले। ए मच्छी, ले मच्छी, 140 रुपया किलो, 140 रुपया किलो। ले मछरी, ले मछरी। अरे। अरे सरे सरे मछरी ल बेचत हे। अरे नहीं भैया, मैं नदिया काजे के मारा लेगा। ये देख ले, ये देख ले भाई। ये देख, अरे ताजा है भाई, ये देख। पूरा कलर पटपटा गए हैं। अरे नहीं भैया, नहीं, अब भिज के गया, अब भिज के, अब भिज के। बोल, कतना देव? अरे सुन ना गा। वो है। अरे मछरी है तो मोला फ्रेश नजर नहीं आथे का? फ्रिज में रख रहे का? अरे नहीं भैया, फ्रिज के नहीं भैया। ओए, चल समझा गा। कैसे? आय? खराब होगे तोर मछरी है। नहीं, ताजा है भैया, मछली ताजा है भैया, ताजा है भैया। नहीं, नहीं, खराब हो गई। अरे नहीं, नहीं, नहीं। अरे का गारंटी है ताजा है, हाँ? अरे बता। वो लाल लाल दिखत हे का? अरे अपन गर्लफ्रेंड ला खवाना है, समझ गए? अरे एक घाव, अरे एक घाव खवा के देख, गर्लफ्रेंड ला कोई खवा देस नहीं, माँ कसम तोर आगू पाछू चलही, एक घाव खवा के देख, ये मछली खासियत है बाबू। अच्छा भाई, हाँ। एकर कीमत कतना है? हाँ, कैसे लगा, कैसे किलो? एकर कीमत है 140 रुपये भैया, 140। अरे बता यार, लेना धुन नहीं लेना? चल, कतना चाहो जल्दी बोल। सोच समझ के बोल। अरे लेना ले यार, बकवास बात मत कर। मछरी खराब हो गए है। हमर एक जो पैसा रही तेला देबो। कतना, का भाव लेबे? अरे भाव साव नहीं। हाँ। जो जेब ले हेवय, ओतके देबो तोला। अरे चल भाग जाओ भैया, फिर वैसा नहीं मिले भाई। कैसे नहीं मिली जी? अरे कैसे मिली जी? हैं? हाँ? वो साले 1 रुपया। सुन यार, हाँ। बेइज्जती झन करवा भाई। हाँ। हाँ, बम्बई से आया मैं, बम्बई से। अच्छा। फिल्म बनाने जाना है। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। समझ गया? चल, चल, तो। कितना का भैया? 140 रुपया। 100 रुपया बस। हाँ, चलो, चलो, ठीक, चल, चल, हाँ, चल, चल, ठीक। पकड़ो पैसा ला। हाँ। चल जल्दी। हाँ। ये ले भाई, ये ले। काटो नहीं, काटो, नहीं लगे। ले, नहीं लगे, हम काट ले, ले, ये ले, चल जा। हाँ। अरे बिकट मजा है। बहुत मजा आय, चल। चल, चल। ले मच्छी, ले मच्छी। ये साले मछरी बेचात नहीं है, यहाँ सांझ मुंधियार होत हे। अब एक दू झन ग्राहक मन आइस, ये मन साले उल्लू बना के मछरी मन ला सब धर के लेगे साले ला। आय, साले मोर बोहनी बट्टा नहीं होय, कुछ न कुछ दिमाग फंसाहूँ। बे, ए, इधर आ। इधर आ। इधर आ बे। यहाँ पे खड़ा रह। कहाँ जात हस? ये दे, कुछ सामान ले जात हस। का ले जात हस? सामान, दूसर कोई। बे, चुप। कैसे करथस यार? मच्छी ले। अरे, ऐसे कैसे हो सकत हे? अबे, ए, मच्छी ले के हो, नहीं क्या होबे? आयो रे माँ। मच्छी ले, मच्छी ले। मैं मछली खाबे नहीं करों। अरे, खाबे नहीं करस? बे, मच्छी, बे, ए, मच्छी ले। मच्छी ले। ले, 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 ले। खड़ा हो, खड़ा हो। कितना पैसा ले, निकाल। मच्छी ले, मच्छी ले। पहली बार जिंदगी में धान के खाद बेचत देखा था। बे, ए, ए, वो पैसा अरे, दूसर का बे। आयो रे माँ। पैसा निकाल। मच्छी ले, मच्छी, वो पैसा ले, निकाल। ए, धर। जिंदगी में अइसना कभू मैं बेचत नहीं देखे रहेंव। देख, मैं बताहूँ सब झन ला। चल भाग, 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 भाग। साले आइंदा से मत आना यहाँ बाजार में, बतला दे हूँ। देखे, आय, धंधा करे बर भी अकल के जरूरत पड़थे। अइसे दिमाग लगाबे ना, देख, एके घांव साले 500-600 रुपया आगे रे। चल, अउ देखत एक आध मुर्गा। ले मच्छी, ले मच्छी, मच्छी ले मच्छी, मच्छी। 140 रुपया किलो। मच्छी ले मच्छी, 140 रुपया किलो। हाँ? ये साले फिर आथे कर रे, एकरो से थोड़ा भाव खाए लगे। बे, काय तोर रे? कस रे साले चोर। तैं मछली दे रहे बेटा मोला। हाँ, लेगे रहेस, लेगे रहेस, मोर कर ले, लेगे रहेस। नगद 7 रुपया दे रहे हों, 7 रुपया। दे रहे, 7 रुपया दे रहे। दे रहे हों धन नहीं? नहीं, पैसा दे रहे। साले, वो मन अंडा काबर नहीं निकलिस बे? वो मछरी म अंडा काबर नहीं निकलिस? हाँ? अंडा नहीं निकलिस त मैं का करूँ भाई? एक गलती। हाँ। अउ साले चोर, तैं दादागिरी करके, तैं बेचत रे। अब मजा आई गया। अब मैं बेचहां मछली। 100 रुपया किलो। आयो रे माँ। ये ना दो, 100 रुपया किलो देहूँ। जा बेटा, दादागिरी में तो बेटा है मोर गाँव में रे। साले जिंदगी में अपने ते भुला जाबे बेटा। मछली ले 100 रुपया।